एती भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव के कहना हवे, एग्जिट पोल के आंकड़ा ले भारतीय जनता पार्टी के सरकार में बने के मजबूत संकेत मिलत हवे। संगे संग कांग्रेस के भ्रष्टाचार सरकार ला राज्य के जनता ह जरूर जवाब दिही, ये कहना हवे अरुण साव के। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव के कहना है कि एग्जिट पोल में जो भी नतीजा के संभावना अलग-अलग एजेंसी और चैनल डहार ले बताए गे हे, ओला देख के ये बात समझे जात हे कि भाजपा की स्थिति 2018 के चुनाव की तुलना में काफी मजबूत और अच्छा होने वाला है। अरुण साव के दावा है कि भाजपा की सरकार भी बन सकत हे, ये बात के बहुत मजबूत संभावना है। उनकर कहना रहिस कि 5 साल के कांग्रेस के कार्यकाल में जो भ्रष्टाचार और गड़बड़ी देखे बर मिले हे, ओकर से जनता बहुत परेशान रहिस हे। यही पाय के ए दारी वोट के प्रतिशत बहुत कम हे। खास तौर से शहरी क्षेत्र में 52 और 53 प्रतिशत मतदान के होए से ये बात के संकेत मिलत हे कि कांग्रेस के सरकार के पक्ष में मतदाता मन बिल्कुल नहीं रहिन हे। दूसर कोती मोदी के गारंटी के दाम में जौन विवाहित महिला मन ला हर महीना 1000 रुपये दे के घोषणा करे गिस हे, वहीं गैस में सब्सिडी दे गे हे या दूसर किस्म के योजना चलाए गे हे। गरीब परिवार मन ला अगले 5 साल तक के मुफ्त अनाज की घोषणा करे गे हे। ओखर से भाजपा के पक्ष में माहौल तेजी से बनिस हे। अरुण साव के कहना है कि 3 दिसंबर की स्थिति पूरी तरह से साफ हो जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।